आप मन से धनेश साहू से आप मन के जो इमेज देखथन, का हे बता, एकर मायने का समझी? सीधा आप मन के प्रोफाइल में इमेज धनेश साहू। सीधा सीधा बोलो तो वो मोर फ्यूचर हस्बैंड हे। अच्छा, हाँ। ऐसे का? तो संगवारी हो, देखो, अभी जो ट्रेंडिंग में चलत हावे, वो हावे धनेश साहू अउ आराधना के लव स्टोरी के किस्सा। अउ अगर आप मन ला पता नहीं होय, तो आप मन ला बता देथों ना, ये दोनों झन के एक ठक बहुत जल्द फिल्म आने वाला हावे, जिन फिल्म के नाम हावे धनेश के आराधना। हाँ भाई, ओकर फिल्म के नाम के अनाउंसमेंट घलोक हो गे, अउ गाना घलोक आ गे। अउ ये फिल्म के नाम धनेश के आराधना तो पूरा फिल्म इंडस्ट्री में धमाल मचा दे। लेकिन सबसे बड़े सवाल तो ये पैदा होथे यार, जेन प्यार ला हमन ना रियल लाइफ में देखत ले आत हन, अउ जेन रिश्ता ला आराधना साहू अपन फ्यूचर पति के नाम दे हावे, का वो सिर्फ फिल्म के प्रमोशन खातिर करे गे हावे? चलो, आज हमन ह रियल लव स्टोरी अउ रील लव स्टोरी दोनों के बीच के सच ला खोजबो। देखो यार, सबसे पहली बात तो ये फिल्म के नाम ह ना एकदम सस्पेंस रहिसे आराधना साहू को लेके। ये फिल्म के बारे में हमन ला एमे प्रीवियस के लास्ट में पता चलिस रहिसे। वही बीच में आराधना साहू ह एक इंटरव्यू के दौरान ये बोल दे रहिस कि ना धनेश साहू ओकर फ्यूचर पति हरे, इसे कहिके। धनेश साहू से आप मन के जो इमेज देखथन, का हे बता, एकर मायने का समझी? सीधा आप मन के प्रोफाइल में इमेज धनेश साहू। सीधा सीधा बोलो तो वो मोर फ्यूचर हस्बैंड हे। अच्छा। हाँ। ऐसे का? सही बोल। सही बोल दो, सही है, फ्यूचर हस्बैंड। अच्छा। अउ ये बात ह ना पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री लेके छत्तीसगढ़ के हर जगह पूरा ट्रेंडिंग में चलत रहिसे। फिर एकदम अचानक से ये मन के फिल्म के नाम आथे, जेन फिल्म के नाम हावे धनेश के आराधना। अब सोचने वाला बात ये हावे कि ना धनेश अउ आराधना के जोड़ी ह रियल लाइफ में ट्रेंडिंग में हावे, अउ एकर ट्रेंड ला देख के ये फिल्म के मेकर्स मन ह ये फिल्म के नाम धनेश के आराधना रखे के बारे में तो नहीं सोचिस, या एकर पहले से प्लान रहिसे, या ये फिल्म ला प्रमोशन करके एक अलग तरीका अपनाए, सोचने वाला। अउ देखो यार, ये फिल्म के एक ठक नवा गाना घलोक आ गे हावे, जेन गाना के नाम हावे देखत रहिथों रद्दा। अउ ये गाना में घलोक ना ये दोनों झन के केमिस्ट्री बहुत ही गजब के हावे, अउ गाना घलोक बहुत ही अच्छा हावे यार। अब भाई सवाल ये पैदा होथे कि अतना परफेक्ट टाइमिंग, अतना परफेक्ट नाम का इत्तेफाक हे या कोई बिजनेस माइंड? लेकिन पीछे जाके देखबो त फ्यूचर पति वाला बात ह ना, ये फिल्म के नाम आए से पहले चलत रहिस हावे। या प्रणव झा या लकी सुंदरानी जैसे बड़े मेकर्स मन के टीम ह ये फिल्म के प्रमोशन खातिर अतना बड़े कमिटमेंट करे। हो सकत हे इकर मन के प्यार रियल होही, लेकिन मेकर्स मन ह ना ये इकर प्यार ला ना पैसा कमाए के तरीका बना डाले होही। देखो, मेकर्स मन ला ये चीज पता हवे कि ना दर्शक मन के दिमाग में अगर ये सवाल रही कि इकर प्यार रियल हवे या दिखावा, तब तक ओमन ह ये फिल्म ला देखे बर जरूर जाही, क्योंकि ये चीज तो ओमन ला बहुत अच्छा तरीका से पता है। अउ एकर सस्पेंस ला तो मैं का कोई भी नहीं तोड़ सके यार। अउ एकर सच्चाई तो 25 दिसंबर के ही पता चलही। तो आप मन भी तैयार रहो 25 दिसंबर के ये मूवी ला देखे बर। तो संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ कि ना इकर मन के लव स्टोरी रियल हो सकथे या रील लाइफ, कमेंट करके बताओ। तो चलो आप मन से मिलते हैं कोनो और वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।